तो सब मन के जोहार। आज हमरे मन शुरू करे जात ही नागपुरी व्याकरण के क्लास और हमरे यूट्यूब चैनल का नाम है के आपका target YouTube channel. और आज हमरे मन देखा सर्वनाम। तो नागपुरी क्लास जे रेगुलर चले के लायक है, तनिकुन देरियो होत है, का करब, तनिकुन समय नहीं भेटाएला से चलते। तो देखब आगे हमरे मन देखत ही पिछला क्लास में हमरे मन पढ़ रही संज्ञा, तो आज हमरे मन सर्वनाम देखा, ठीक है। तो नागपुरी व्याकरण में जो सर्वनाम है के उके हमरे मन सर्वनाम लिखी है, ठीक है। तो सर्वनाम के कहल जाएगा? तो हिंदियों में रौरे मन पढ़ हो कि सर्वनाम जो है के संज्ञा कर बदला में जे शब्द कर हमरे मन प्रयोग करीला ओहे होएला का सर्वनाम। संज्ञा कर बदले में जे शब्द कर प्रयोग करीला वो सर्वनाम, मतलब संज्ञा संज्ञा कर जगह प्रयोग होवे वाला शब्द सर्वनाम कहल जाए, से हमरे मन सर्वनाम कहिला। तो सर्वनाम संज्ञा कर जगह प्रयोग होए वाला शब्द सर्वनाम कहाला। तो जैसे अब ककरो अगर नाम हमरे मन लेके कहब कि राजेश बिहाने आए रहे, उ काल्हि खूटी चलि गेला, मतलब जे राजेश बिहाने आए रहे उ खूटी चलि गेला। तो राजेश कर जगह, राजेश तो संज्ञा है के, तो संज्ञा कर जगह में हमरे उ कर प्रयोग कर ली। तो जे संज्ञा राजेश कर जगह में जैसे राजेश राजेश बिहाने आए रहे, उ काल्हि खूंटी चलि गेलक। तो राजेश जे है के ई संज्ञा हो गेलक। तो कोई इस संज्ञा कर जगह में जे शब्द कर हमरे मन प्रयोग करत ही उखे हमरे मन सर्वनाम कहिला, ठीक है। और बहुत उदाहरण है, लेकिन इतने बारे में ध्यान रखू कि संज्ञा कर जगह प्रयोग होने वाला शब्द सर्वनाम कहाला, ठीक है। तो सर्वनाम कर भी नागपुरी में कई गो भेद है, तो हमरे मन एक एक करके सब भेद के देखा। तो आज सबसे पहले हमरे मन जाना थी कि सर्वनाम जो संज्ञा कर जगह में प्रयोग होने वाला शब्द के सर्वनाम कहिला, और एक एक करके हमरे मन देखा। सबसे पहले हमरे मन देखा व्यक्तिवाचक सर्वनाम, ठीक है। तो देख लेते हैं। पहला है कि पहला व्यक्ति व्यक्ति वाचक सर्वनाम। व्यक्तिवाचक सर्वनाम के कहिला? तो जोन सर्वनाम से कहे वाला, सुने वाला और जेकर बारे में चर्चा होत है सेकर हमरे मन सेकर विषय में हमरे मन बोल जोन शब्द से कहे वाला, सुने वाला और जेकर बारे में चर्चा करल जाए है उकर बोध कराए वाला शब्द उकर बोध कराए वाला शब्द व्यक्तिवाचक सर्वनाम कहेला। शब्द व्यक्तिवाचक सर्वनाम कहेला। कहे कर मतलब ये होला कि जोन शब्द से कहे वाला पुरुष तो रहे मन सुनिए हो, जानत हो, एगो होएला प्रथम पुरुष, मध्यम पुरुष, अन्य पुरुष। तो कहे के मतलब जे कहत है प्रथम पुरुष हो गया, सुने वाला मध्यम पुरुष, और जेकर बारे में कहत ही अन्य पुरुष। तो तीनों कर जे बोध करात है, कहे वाला, सुने वाला और जेकर बारे में चर्चा होत है, तीनों कर जे बोध कराए वाला शब्द जोन सर्वनाम से होत है वह सर्वनाम व्यक्तिवाचक सर्वनाम होवी। जैसे में हमरे मन देखो, ठीक है। तो नागपुरी में बहुत हुएला, जैसे में इतना को मन स्क्रीनशॉट ले लो, ठीक है। एक उदाहरण देखा थी व्यक्तिवाचक सर्वनाम पर, ठीक है। गर्मियों बहुत बढ़ जाए तो उदाहरण जैसे हो गया, उदाहरण में मोय, हमरे, हमरे, तोय, तोय, राउरे, राउरे, हम, ऊ आदि, ठीक है। तो ये सब का है के उदाहरण है के व्यक्तिवाचक सर्वनाम पर। तो जैसे अगर मोय देखब तो इकर वाक्य कैसे बनी कि मोय घर जात हूं, ठीक है। इकर उदाहरण में देखब तो मोय घर जात हूं, ठीक है। और हमरे, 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 तो हमरे धान रोपे जा ही, ठीक है। राउरे, तो राउरे, राउरे मन नहाए के घर आवा, और सब तरह अलग अलग उदाहरण होते। तो एक राउरे, और आगे हमरे मन देखब बहुत उदाहरण है। जैसे राउरे, तो राउरे मन नहाए के घर आवा, हम ई काम कर ही, ऊ स्कूल जाए है आदि, ठीक है। तो व्यक्तिवाचक सर्वनाम जेकर से उस सर्वनाम के कहल जाए ना जेकर से जे कहे वाला है, सुने वाला है और जेकर चर्चा होत है, उकर बदला में मतलब जे शब्द कर प्रयोग करल जात है उकर स्थान पे जे शब्द कर प्रयोग करेला वो है व्यक्तिवाचक सर्वनाम कहाएला। ये उदाहरण सब है के, ठीक है। और दूसरा आवत है, पहला हमें मन व्यक्तिवाचक सर्वनाम देख ली, दूसरा है के निश्चयवाचक सर्वनाम, ठीक है। वो खुद देखा थी हमने को। दूसरा नंबर में निश्चय वाचक सर्वनाम। तो निश्चयवाचक सर्वनाम जोन सर्वनाम कोई आदमी जोन सर्वनाम से कोनो निश्चित वस्तु या जीव कर बोध होवेला। जोन सर्वनाम से कोई निश्चित आदमी या वस्तु कर बोध होवत है, बोध होवेला, वो का कहेला निश्चयवाचक सर्वनाम। जैसे ए दे, ओ दे, एहे, ओहे, ई, ऊ, ऊ मन, ई मन आदि। जैसे ई, ऊ, ए दे, ओ दे, ई मन आदि। ये सब निश्चित, एकदम निश्चित। जैसे हमने को देखा कि ई से ई वासुदेव कर भाई हेके। मतलब एकदम निश्चित होत है कि हाँ, कोई जे आदमी कर बारे में कहल जात है, ई वासुदेव कर भाई हेके। ऊ, तो ऊ फेतो कर बाप हके। जैसे ऊ कर बारे में देखा तो ऊ कर हमरे का कह, ऊ फेते कर बाप हेके। ठीक है। एहे, और उदाहरण एहे। तो एहे जगह हमरे छेकाए रहे। और उदाहरण में जैसे देखा, निश्चितवाचक में एहे, तो एहे जगह हमरे छेकाए रही। बहुत उदाहरण है, हमरे मन कटी कटी देखा थी, जेकर से रावरे मन के तनी तनी आइडिया मिलत जात है और डिटेल में रावरे मन तनी को अपनों से मेहनत कर तो सब कंसेप्ट क्लियर हो जाए। ठीक है। निश्चित निश्चयवाचक हो गया। अब एक ठो होत है बेनिश्चयवाचक। तो जस्ट एकर उल्टा हो जाए कि जेकर से जे सर्वनाम से। और दूसरा हमरे में देखो बेनिश्चय। ठीक है। तीसरा में हमरे में देखो तीसरा में बेनिश्चय वाचक सर्वनाम। एकर वाक्य शब्द में आंसर छुपल है कि जोन सर्वनाम से कोनो निश्चित वस्तु या जीव पर बोध नहीं होत है। मतलब कोनो निश्चित वस्तु या जोन सर्वनाम से कोनो निश्चित वस्तु या जीव कर बोध नहीं होवेला। ठीक है। तो जोन सर्वनाम से कोनो निश्चित वस्तु या जीव कर बोध नहीं होवेला, उके हमरे मन बेनिश्चयवाचक सर्वनाम कहिले। जैसे में हमरे मन देखो कोनो, कोनो केकरो, कोनो केकरो, कोनो तई, केउ, कोनो तई आदि। अगर इधर वाक्य में देखो तो कोनो उके कोनो कोनो दे देवे। जैसे कोई आदमी अगर घर में आवे ना तो नहीं कहिला कि हाँ वो आए है, उके कोनो कोनो दे देवे। ठीक है। तो कोनो कर हो गेलो। अगर वाक्य बनाए के अगर देखे चाहिए तो रावरे में देखो उके कोनो कोनो दे देवे। ठीक है। केउ, केउ कर जैसे हिया केउ आय आय होवे। उदाहरण में देखो केउ, इधर वाक्य कैसे बनी, हिया केउ आय होवे। ठीक है। तो ये लखे बहुत उदाहरण है। देख ली बेनिश्चयवाचक सर्वनाम, मतलब जोन शब्द से कोनो निश्चित निश्चय वस्तु चाहे जीव कर बोध नहीं होत है। अब केउ मतलब केउ आए होवे, इकर में तो कोनो निश्चय नखे, निश्चित नखे, ना वस्तु कर ना व्यक्ति कर ना जीव कर होत है। केउ आए होवे, कोनो तो कोनो कोनो उके दे देवे, तो निश्चित वस्तु कर बोध नहीं होत है। तो वैसा सर्वनाम के हमरे मन बेनिश्चयवाचक सर्वनाम कहिला। ठीक है। आगे हमरे मन देखो संबंधवाचक सर्वनाम। ठीक है। चौथा नंबर में है के संबंध वाचक सर्वनाम। संबंधवाचक सर्वनाम के कहा कि जोन सबसे वाक्य में कोनो दोसर सबसे संबंध बताएला, जोन सर्वनाम शब्द से कोनो दोसर शब्द से संबंध बताएला, जोन सर्वनाम शब्द से दोसर शब्द से संबंध बताएला। ठीक है? जैसे उदाहरण में, जे जैसन करेला, वो वैसने भरेला। ई वाक्य में जैसन और वैसने संबंधवाचक सर्वनाम हके। तो उदाहरण में जैसन, वैसन जैसन, वैसन, जे, से आदि। ठीक है? अगर वाक्य रावरी में देखो तो जे जैसन करेला, वैसने भरेला, जे जैसन करी, वैसन भरी। ठीक है? वाक्य हमरे मन देखो, पढ़ाई लिखाई करा बाबू, पढ़ लेवा, पढ़ लेवा रे बुच्चू। पढ़ाई नहीं करबा तो कोई एग्जाम में पास करे नहीं पारबा। तो उदाहरण में देखा, वाक्य हमरे मन बनाए के देखा थे कि जे जैसन करी, वैसन भरी। तो जे जैसन करी, वैसन भरी। तो जैसन, वैसन संबंध बता लागी है। जे जैसन करी, वैसन भरी, तो ये हो गेलो संबंधवाचक। ठीक है? अब जे सुतेला से खोवेला। और दूसरा उदाहरण देखो, जे सुतेला से खोवेला। मतलब एगो जे ऐसा सर्वनाम शब्द जे दूसर शब्द से संबंध बताते, रिलेशन बताते। तो सुतेला, जे सुतेला से खोवेला, मतलब यहाँ जे और से ई का हो गेलो? संबंधवाचक सर्वनाम। ठीक है? संबंध वाचक सर्वनाम। ठीक है? अरे मैं समझ गेली संबंधवाचक सर्वनाम। अब पांचवा में हमरे में देखा प्रश्नवाचक सर्वनाम के कही है। ठीक है? तो वैसन सर्वनाम जेकर से प्रश्न पूछल जाएला या प्रश्न पूछे बोध होवेला। ठीक है? तो प्रश्नवाचक सर्वनाम कहेला। पांचवा में, 5 नंबर में हमरे में देखा प्रश्नवाचक सर्वनाम। ठीक है? प्रश्न वाचक सर्वनाम। ठीक है? तो जो सर्वनाम शब्द कर प्रयोग सवाल पूछे के लिए, प्रश्न पूछे के लिए करल जाएगा। ठीक है? तो जोन सर्वनाम शब्द से सवाल प्रश्न, जो सर्वनाम शब्द से सवाल या प्रश्न पूछे के लिए प्रयोग करल जाएला, ओके हमरे मन का कहिला? प्रश्नवाचक सर्वनाम। ठीक है? जैसे में कौन, जैसे में कौन, का, के, कहाँ, का पे आदि। ठीक है? ये सब का है कि कौन, का, के, कहाँ, का ते। आदि। ये सब है के प्रश्नवाचक सर्वनाम। उदाहरण में अगर हमरे मन देखब तो जैसे के घर आला। अगर इकर उदाहरण देखब तो हमरे मन के घर आला, प्रश्नवाचक पूछिला नहीं, के घर आला? राउरे कहाँ जाए रही? ठीक है। का किन के लान ले? तो एक कने ले आवत हिस? तो ये सब बहुत उदाहरण होवत है, ठीक है। छुआ मन कहाँ गेले? कहाँ का? छुआ मन कहाँ गेले? का तर इतना दाम भेलक? अगर कुछो हमरे मन बाजार में सब्जी मन किने के लिए जाइला तो हुआ पे हमरे मन पूछिला ये एते दाम का तर होई गेलक। तो ये सब जगह जोन ऐसा शब्द होवत है नागपुरी में जेकर से हमरे मन प्रश्न पूछिला, तो उस सर्वनाम के हमरे मन उस शब्द, उस सर्वनाम, जैसे सर्वनाम शब्द से प्रश्न कर बोध होत है, प्रश्न पूछे कर बोध होत है, तो हमरे मन के प्रश्नवाचक सर्वनाम कहब, ठीक है। अब आगे हमरे मन देखब निजवाचक सर्वनाम, ठीक है। तो निजवाचक सर्वनाम, निज मतलब रौरहो मन जानत है, निज मतलब आपन, ठीक है। आगे देखत है हमरे मन छठा है के ऐ सर्वनाम। बस तनिकुन वीडियो लंबा होवत है तो लेकिन खत्मे कर दिले ठीक रही, तनिक क्लासों में देरी होवत है। रौरहो मन के अब ग्रामर से तनिकुन ध्यान तो देख होई। छठा में है के निजवाचक, निजवाचक सर्वनाम। तो जोन सबसे मतलब समझ लो कि कर्ता कर लिए, कर्ता कर लिया, कर्ता का कर्ता हमरे मन के कहिला जे कर द्वारा काम होवेला, चाहे जैसे राम आम खात है तो राम का हो गेला कर्ता, तो जेकर से काम होवे चाहे करे बोध होवेला तो कर्ता। तो कर्ता कर लिए आपन, आपन या फिर अपने आप, अपने आप, स्वयं या खुद, ठीक है, या फिर राउर आदि। कर्ता करिए आपन, अपने आप, स्वयं, खुद, राउर आदि कर, आदि शब्द कर प्रयोग होवेला कर्ता कर जगह में। तो ये सब जो सर्वनाम है के आपन, अपने आप, स्वयं, खुद, राउर आदि, तो ये सब के हमरे मन निजवाचक सर्वनाम कहब, ठीक है। अब एकर उदाहरण जैसे नकुल आपन काम करत है, या आपन कर उदाहरण अगर देखब तो ये आपन में हमरे मन देख सके एकर उदाहरण शब्द अगर वाक्य बनाब तो जैसे नकुल आपन काम करत है, ठीक है। ये आपन कर उदाहरण हो गेल। सेहे रखे मैं आपने पढ़ लेबो, केकरो जरूरत ना है, मैं एखन पढ़े के लायक हूँ तो मैं आपने पढ़ लेबो, ठीक है। अपने है, वो अपने है झूठ बोलत बोल रहे, अपने है झूठ बोल रहे, तो आपने है आपने कर हो गेल। तो ऐसा बहुत उदाहरण है जेके हमरे मन निजवाचक सर्वनाम कही है, ठीक है। तो नागपुरी भाषा में सर्वनाम निजवाचक में प्रयोग हमरे मन करीला, ये सब के तो हमरे मन देख लेली। तो मोटा मोटी नागपुरी भाषा में छह गो सर्वनाम होवेला। एगो सातवां भी हमरे मन थोड़ा थोड़ा उखो देख लो, जेकर में आदर सूचक या आदर मान महात्म कर लिए हमरे मन जे संज्ञा कर बदले जे शब्द कर प्रयोग करीला उके हमरे मन आदर सूचक सर्वनाम कहिला, उखो देख लेवत ही। लास्ट के एगो लास्ट में है सातवां में आदर सूचक सर्वनाम, आदर सूचक सर्वनाम। तो जो सर्वनाम शब्द से हमरे मन आदर देखिए, जो सर्वनाम शब्द का प्रयोग, जो सर्वनाम शब्द कर प्रयोग आदर या फिर माइन, देखो, माइन महत्तम कर लिए हमने मन जो सर्वनाम शब्द का प्रयोग आदर चाहे माइन कर लिए होवेला, ओके हमरे मन आदर सूचक सर्वनाम कहिला। जैसे हमरे मन देखो, राउरे, राउरे, या फिर बहुत आदमी रहे ना तो रौरे मन, एकदम आदर से हमरे मन कहते अपने या फिर अपने मन आदि। तो नागपुरी में जैसे और हमरे मन देख सकीला कि कुछ कुछ उदाहरण है जेके कि सर्वनाम में हमने मन प्रयोग करके और आगे बहुत यूज होवेला, उपयोग होवेला। ऊ, जे हिंदी में वह के ऊ कहिला, वे सब के ऊ मन। एक बार देख लो तो राउरे मन के आसान होगी। अन्य उदाहरण हमरे मन देखत ही सर्वनाम कर समझे में राउरे मन के आसान हुई। जैसे अगर हिंदी लिखत ही और इके हिंदी कर जो सर्वनाम हके, ओके नागपुरी में कैसे लिखल जाएगा नागपुरी में, ठीक है? तो हिंदी में जैसे अगर हो गलक वह, तो के नागपुरी में हमरे मन का लिखा लिखब? ऊ। और जैसे ऊ मन, अगर इके हमरे मन वे, तो ओके नागपुरी में लिखब ऊ मन, ठीक है? और सो, तो नागपुरी में से। कुछ, लेकिन नागपुरी में का लिखाई? कोनो, कोनो। कुछ लोग, कुछ लोग, तो नागपुरी में का लिखे हमरे में लिखो? केऊ, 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 केऊ। कौन, कौन, देखिए हमरे में का रख लिखो? के। और क्या, क्या को नागपुरी में हमरे लिखब का। ई सब है के जे हमरे मन ये अन्य उदाहरण हो गया नागपुरी और हिंदी में जे सर्वनाम कर प्रयोग करी है। तो आज हमरे मन मोटा मोटी देख लेली। राउरे मन अगर आओ पिछले वीडियो में देख लो, जे अगर व्याकरण जे हमरे नागपुरी व्याकरण कर क्लास करी तो लिंक में मिल जाए सब। और जे मन अगर चैनल के सब्सक्राइब नहीं करी तो सब्सक्राइब कर लो, आगे बहुत इंटरेस्टिंग होई। हमरे मन जब कविता मन के पढ़ब चाहे कहानी मन के पढ़ब तो बहुत बढ़िया होई। ये ग्रामर भी पढ़े बहुत जरूरी है, इकर बिना तो कोनो साहित्य मन के पढ़े भी राउरे मन के लिए बहुत मुश्किल होई। चलो ठीक है, अब राउरे मन से फिर भेंटब दोसर वाला वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद, जोहार।